अउ मैं बनाए बर जात हूँ ये दे टमाटर के चटनी। अचानक से मैं ह टमाटर के चटनी काबर बनात हूँ? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे भावना साहू ब्लॉग में आप जम्मो संगवारी मन के। त फिर आज के ब्लॉग में बने रहो कंटिन्यू संगवारी हो, अउ देखो आगे का का होथे। अउ आज के जो ब्लॉग के शुरुआत हे वो मैं ह दोपहर के 12:30 बजे करत हो संगवारी हो आज। तो फिर आज ब्लॉग में बने रहो अउ कंटिन्यू देखो कि का का होने वाला हे। अभी डाले बर हे मोला चटनी, थोड़ा से हे आमा तेला, लेकिन मैं ह पहली बार ही डालहूँ। आज तक तो कभी मैं चटनी डाले नहीं हूँ, अभी पहली बार डालहूँ, काबर कि माँ ह तो गाँव चल दे हे अउ आमा ह इसी कटाए कटाए खराब हो जी। तो कोशिश करत हूँ डाले के, कैसे डालथे मोला नहीं आए। तो फिर चलो देखथन कैसे टाइप के डालत हूँ मैं ह। आशा है कि अच्छा ही होही, अच्छा बनही ऐसे कहिके। तो फिर देखो संगवारी हो, यहाँ पास मैं ह मसाला वगैरह कुछ कुछ थोड़ा से ही हे करके मैं थोड़ा से ही मसाला तैयार करे हूँ एखर बर। नमक हेवे अउ सरसों, हल्दी, मिर्ची ये दे थोड़ा थोड़ा डाले हूँ। अउ यहाँ पर अचार जो है वो भी रखाए हेवे। तो फिर एला ना मैं ह मसाला में मिक्स करहूँ अचार ला, ओखर बाद आमा ला ना मसाला में मिक्स करहूँ, ओखर बाद ओला मैं ह डब्बा में डालहूँ। ओमा थोड़ा से मैं ह सरसों के तेल भी डाल देथों, सब झन डालथे शायद तक, अउ मैं तो पहली बार डालत हूँ, मोला नहीं आए कैसे डालथे। तो फिर चलो संगवारी हो, मैं ह चटनी डाले के बाद मिलथों आप मन से। त देखो संगवारी हो, मैं ह डालत हूँ चटनी, कैसे डालथे मोला नहीं आए। मैं मसाला में ना थोड़ा से तेल ला डाल देथों, ओखर बाद मसाला ला मिक्स कर देथों, ओखर बाद आमा ला भी इही में डाल दूँ, मिक्स कर दूँ, ओखर बाद डब्बा में डाल दूँ। तो संगवारी हो, यहाँ पास मैं मिर्ची डाले हूँ करके ना, एला हाथ से नहीं मिलात हूँ, काबर हाथ ह फिर एकदम चुरचुराही करके, त मैं एला करछुल से ही इसी मिक्स करत हूँ। ओखर बाद आमा ला भी इही डालहूँ, इसी मिक्स करहूँ। ओखर बाद ना आप मन आगे ब्लॉग में बने रहो, तब पता चलही कैसे कैसे डालत हूँ अउ कौन कौन डालत हूँ, तेला देखो कि मैं सही डालत हूँ कि नहीं डालत हूँ। मोर ख्याल से एमा थोड़ा नमक अउ डालना चाहिए संगवारी हो। त देखो संगवारी हो, मसाला जो है वो मिक्स हो चुके रहिसे, तेमा मैं आमा ला डाल के अउ मिक्स करे हूँ। ओखर बाद ये आमा जो है ना, ओला मैं ह डब्बा में डालहूँ। ओखर बाद एला मैं ह ऐसी 2-3 दिन के लिए छोड़ दूँ, जब तक यह गलत रही, वो अचार बन के तैयार हो जाही संगवारी हो। त संगवारी हो, अभी 1 बजने वाला हे दोपहर, अउ मैं बनाए बर जात हूँ ये दे टमाटर के चटनी। अचानक से मैं ह टमाटर के चटनी काबर बनात हूँ अउ का बनात हूँ, कुछ स्पेशल ही बनाहूँ। अउ का स्पेशल बनात हूँ, आप मन ह ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, फिर आप मन ला खुदे पता चल जी संगवारी हो। तो फिर देखो आगे के ब्लॉग अउ का का होथे संगवारी हो। अभी तो मैं ह टमाटर काटे बर जात हूँ, 1 बजने वाला हे। ओखर बाद कुछ कुछ अउ तैयारी करहूँ, आप मन ला मैं ब्लॉग में लेहूँ संगवारी हो, त आप मन मोर ब्लॉग में कंटिन्यू बने रहू अउ वीडियो जो है ओला लगातार देखत रहू, त आप मन ला भी पता चल जी संगवारी। हे माजा ला के रखे हेवे, त माजा ला ओहा काबर ला हेवे अउ मैं चटनी काबर बनात हूँ अउ का स्पेशल बनाहूँ। तो संगवारी हो, देखो मैं टमाटर ला जो है कटिंग कर चुके हूँ, मिर्ची ला तो डाल चुके हूँ, मतलब चटनी बने के तैयारी चलत है संगवारी हो। तो फिर देखो आगे। तो संगवारी हो, यहाँ बस मैं फिर आ गए हूँ प्याज अउ धनिया ला कटिंग करे बर, काबर कि अब मैं बनाहूँ भजिया।